बर्तमान बड़ खबर पाणीपाग को नहीं बड़ सूचना नुआ अपडेट पुणी फेरिला शीत जाड़े थरुची सारा ओडिशा फुलबाणी में सबुठू अधिक जाड़ सेपटे पुणी आसुची लघुचाप राज्य हो पारे प्रबल वर्षा एने सतर्क कला पाणीपाग विभाग। हेलो फ्रेंड्स मु शक्ति आपन देखुचंती नरसिम्हा क्रिएशन स्पेशल तबे आकु नै कोन रहिछि डिटेल्स इन्फॉर्मेशन आज रो वीडियो रे हम जानिबा ता पूर्व वीडियो को लाइक करंतु जदि पारुछंती आपनकर संग साथी मन को वीडियो को शेयर करनियतु जदि फ्रेंड्स आपन माने हमर ए चैनल ले नुआ ही वीडियो देखुचंती पूर्व केबे भी सब्सक्राइब करनाती तबे निहाती चैनल को सब्सक्राइब करे सहित पाखरे आस्तुवा बेल आइकन को बजाय रखतांतु। तबे पूरी फेरिला शीत राजधानी भुवनेश्वर समेत सारा राज्य में शीत बढ़ी जदि उपकूल ओडिशा रे शीतर लहरी कम रही तेज फुलबाणी कंधमाल और पश्चिम ओडिशार अधिकांश जिले में शीत अनुभूत होउछि। राति 8टारू ठंडा पड़िबा आरंभ होई सकाळ 9टा पर्यंत ठंडा अनुभूत होउछि। भुवनेश्वर आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र पक्षरु एही सूचना दिया जायछि। तेज ओडिशार कंधमाल और फुलबाणी रे सर्वाधिक अधिक शीत अनुभूत होउछि। कंधमाल जिलार जी उदयगिरी तापमात्रा सर्वनिम्न 3.2 डिग्री सेल्सियस रेकर्ड कर गतकाली सहर तापमात्रा 7.6 डिग्री रही बेले दिनक 4.4 डिग्री तलक आसी। फुलबाणी में आज सकाळु सर्वनिम्न तापमात्रा 5.6 डिग्री रेकर्ड कर दारिंगबाड़ी में सर्वनिम्न तापमात्रा 10.5 डिग्री सेल्सियस रही। अन्यपटे उपकूल ओडिशा रे विशेष ठंडा अनुभूत न होथिले भी राति 11टा पर सामान्य ठंडा अनुभूत होउछि। तेबे काकर और ठंडा पवन तापमात्रा को तलकू नेउछि। सेपरि ढेंकानाल अनुगुल संबलपुर सोनपुर बौद्ध जिले में राति 7टा पर ठंडा अनुभूत होउछि। आउ सेपटे पुणी आसुछि लघुचाप राज्य में प्रबल वर्षा नहीं मिलुछि सूचना एने सतर्क सूचना जारी करिछि पाणीपाग विभाग। सेपटे फेब्रुआरी मध्यभाग सुधा आकाशरू खसिबो निया वर्षा।